आज अमृतसर में मैं चुनाव प्रचार के आखिरी दिन भगवान के मंदिर हरमिंदर साहिब में दर्शन करने आया गुरु महाराज से आशीर्वाद मांगा कामना की कि भारत आगे बढ़े दुनिया में भारत का नाम आगे बढ़े दुनिया के अंदर लोकतंत्र के नाते से भारत की जो पहचान है उसकी और कीर्ति प्रसिद्धि बढ़े करतारपुर गलियारा खुलने के बाद हम तो कामना करें परमात्मा करें और आगे बढ़ कर के आनंद में पंजाब वापस अपना उसी वैभव को प्राप्त करें जिसके कारण से जाना जाता था ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਦੇ ਸਿਆਮ ਜੋ ਨੇ ਮੋਹਨ যাদব ਅੱਜ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਗੁਰੂ ਨਗਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਤਾਂ ਸੱਚ칸 ਸ਼੍ਰੀ ਹਰਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਵਿਖੇ ਪਹੁੰਚ ਰਹੇ ਨੇ ਤਾਂ ਤਸਵੀਰਾਂ ਤੜਨਾ ਸਾਂਝੀਆਂ ਕਰ ਰਹੇ ਆ ਗੁਰੂ ਘਰ ਦੀਆਂ ਤਾਂ ਅੱਜ ਗੁਰੂ ਨਗਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸੀਐਮ ਸਾਹਿਬ ਪਹੁੰਚ ਕੇ ਜੋ ਇੱਥੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸੱਚ칸 ਸ਼੍ਰੀ ਹਰਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਆ ਕੇ ਨਮਸਤਕ ਹੋਣਗੇ ਤਾਂ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਗੁਰੂ ਨਗਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਤਰਨਜੀਤ ਸਿੰਘ ਸੰਨੂ ਹੋਣ ਲਈ ਜੋ ਚੋਣ ਪ੍ਰਚਾਰ ਕਰਦੇ ਹੋਏ ਦਿਖਾਈ ਦੇਣਗੇ ਤਾਂ ਤਸਵੀਰਾਂ ਤੜਨਾ ਸਾਂਝੀਆਂ ਕਰ ਰਹੇ ਆ ਜੋ ਸੀਐਮ ਸਾਹਿਬ ਨੇ ਮੋਹਨ যাদব ਇੱਥੇ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੇ ਨੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿ ਕੋ ਕਾ ਤਕਨਾ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਮੇਰੇ ਪੋਧੀਰੇ ਹੁ ਮੈਂ ਹਬਾ अमृतसर में मैं चुनाव प्रचार के आखिरी दिन भगवान के मंदिर हरमिंदर साहिब में दर्शन करने आया गुरु महाराज से आशीर्वाद मांगा और कामना की कि भारत आगे बढ़े दुनिया में भारत का नाम आगे बढ़े दुनिया के अंदर लोकतंत्र के नाते से भारत की जो पहचान है उसकी और कीर्ति प्रसिद्धि बढ़े यशस्वी प्रधानमंत्री के नेतृत्व में फिर एक बार सरकार बने और मुझे जो दिखाई दे रहा है लगातार जिस प्रकार से पूरा देश मोदीमय हुआ है और ये कई जन्मों के पुण्य के पास गुरु महाराज की कृपा हुई है कि फिर एक बार लोकतंत्र गौरवान्वित होगा एक गरीब परिवार का व्यक्ति देश का फिर सत्ता सूत्र संभालेगा और भारत का मान सम्मान बढ़ाएगा खास करके मुझे तो इस बात का आनंद है कि करतारपुर गलियारा खुलने के बाद हम तो कामना करें परमात्मा करें और आगे बढ़ के आनंद में पंजाब वापस अपना उसी वैभव को प्राप्त करें जिसके कारण से जाना जाता था मेरी अपनी ओर से चुनाव के आखिरी चरण में सभी मतदाताओं से अपील करता हूं कि सब अपने मत का जरूर उपयोग करें भले ही अपने मत के उपयोग करने से ही लोकतंत्र जिंदा रहता है लेकिन मत भी डालते टाइम खास करके माननीय मोदी जी ने जो देश हित में काम किए हैं उनका स्मरण जरूर करें और अगर उनको स्मरण करेंगे तो निश्चित रूप से कह सकता हूं कि भारतीय जनता पार्टी की फिर सरकार बनेगी और जिस प्रकार से छह चरण का अभी तक का रुझान ध्यान में आया निश्चित रूप से भाजपा 300 के पार जा रही है और सब मिला के एनडीओ चार के पार जाएगा मेरी अपनी ओर से एक बार फिर समूचे पंजाब वासियों का प्रेम मध्य प्रदेश वासियों से बना रहे हम सब भारतवासी अलग अलग राज्यों के लोग यहाँ की संस्कृति को लेकर के दुनिया में अच्छा ही बांटे यही मैं भगवान से कामना भी करता हूँ हरिमंदर साहब में आकर मैंने निवेदन भी किया अरदास भी की और निश्चित रूप से वो हमारी अरदास कबूल करेंगे इसी में मान्यता रखता हूँ Oh. Mm -hmm. ਸੁਈਆਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਕਿ Madhya Pradesh ਦੇ ਜੋ CM ਸਾਹਿਬ ਸੀਗੇ ਮੋਹਨ ਜਾਦਵ ਅੱਜ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਗੁਰੂ ਨਗਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਤਾਂ ਸੱਚਕਣ ਸ੍ਰੀ ਹਰਵੰਦਰ ਸਾਹਿਬ ਆ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦਰਸ਼ਨ ਦਿਦਾਰੇ ਕੀਤੇ ਨੇ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਤਾਂ ਹੁਣ ਜੋ ਗੁਰੂ ਨਗਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਜੋ ਤਰਨਜੀਤ ਸਿੰਘ ਸੰਧੂ ਹੋਣਾ ਦੇ ਹੱਕ ਦੇ ਵਿੱਚ ਚੋਣ ਪ੍ਰਚਾਰ ਕਰਦੇ ਇਹ ਵੀ ਦਿਖਾਈ ਦੇਣਗੇ ਤਾਂ ਕੱਲੀ-ਕੱਲੀ ਤਸਵੀਰਾਂ ਜੋ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝੀਆਂ ਕਰਦੇ ਰਵਾਂਗੇ ਕੈਮਰਾਮੈਨ ਸੰਦੀਪ ਕੁਮਾਰ ਦਾ ਨਾਮ ਲક્ષਸ਼ੁਨਕ ਜਗਬਾਨੀ ਟੀਵੀ ਸ਼੍ਰੀ ਰਵਚ ਸਾਈਂਕ